नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। इक दुखद समाचार जेह्ड़ा पुंछ थमां जेह्ड़ा सामनै आवा करदा कि इक कैप्टन ते जेसीओ ने जेह्ड़ा दम जेह्ड़ा तोड़ी दित्ता ऐ। दरअसल इक जिसलै ड्यूटी दे दौरान इक जेह्ड़ा हादसा होंदा ऐ, ब्लास्ट होंदा ऐ, ते उस दौरान एह् जेह्ड़े कैप्टन ते जेसीओ सनै होर किश जवान जेह्ड़े जख्मी होई जंदे न ते उसदे बाद उ'नेंगी हॉस्पिटल पजाया जंदा ते इस दौरान ओह् जख्मी दे तार नेईं सैह्‌दे होई दम त्रोड़ी दिंदे न। पूरी घटना जेह्ड़ा हादसा पेश आया मेंढर सैक्टर च, जेह्ड़ी पिछली राती चिरै जेह्ड़ा ब्लास्ट होआ ऐ, ड्यूटी दे दौरान जेह्ड़े ड्यूटी करा करदे हे जवान, कैप्टन हा, जेसीओ हे, ते ओह् ड्यूटी करा करदे हे ते इस्सै दौरान जेह्ड़ा उत्थै ब्लास्ट होई जंदा ऐ। ब्लास्ट कि'यां होआ, एह्दा कोई जानकारी नेईं, लेकिन उत्थै ब्लास्ट होंदा ऐ ते ब्लास्ट दे दौरान जेह्ड़ा एह् कैप्टन, जेसीओ समेत जेह्ड़े सत्त जवान जेह्ड़े टोटल जेह्ड़े दस्से जा करदे कि जख्मी होई जंदे न। ओह्दे बाद इ'नेंगी जेह्ड़ा हॉस्पिटल पजाया जंदा ते उस दौरान एह् दम तोड़ी दिंदे न। फिलहाल जेह्ड़े शहीद होए न, उं'दी फोटो बी तुसेंगी दस्सने आं। एह् जेह्ड़ियां तस्वीरां साढ़े कोल आइयां न ते एह् जेह्ड़ा इक दुखद समाचार जेह्ड़ा सामनै आया ऐ। जानकारी एह् मिला करदी ही कि मेंढर सैक्टर च जिसलै ड्यूटी करा करदे, उसलै ग्रनेड धमाका होंदा ऐ ते ओह्दे च जवान जेह्ड़े जख्मी होई जंदे। इ'नेंगी जेह्ड़ा तुरंत उत्थै जेह्ड़े दूए होर बी जवान होंदे, जेह्ड़े उत्थै होंदे, ओह् उत्थै मौके उप्पर पुजदे न ते इ'नेंगी जेह्ड़ा इक निजी हॉस्पिटल जेह्ड़ा लेता जंदा ऐ। ओह्दे बाद इ'नेंगी जेह्ड़ा उधमपुर ऐ सेना दा हॉस्पिटल, उत्थै जेह्ड़ा पजाया जंदा ऐ। लेकिन उत्थै जेह्ड़ा इलाज दे दौरान कैप्टन ते जेसीओ जेह्ड़े दम तोड़ी दिंदे न ते बाकियें दे जवानें दा जेह्ड़ा उत्थै इलाज जेह्ड़ा चला करदा ऐ। एह् जेह्ड़ी जानकारी असेंगी मिला करदी ऐ। जिसलै उत्थै ब्लास्ट होआ ते जेह्ड़े अग्गें पिच्छें दे ग्रां दे लोक हे, ओह् बी जेह्ड़े दैह्शत च आई गे। उ'नेंगी लग्गेआ कि पाकिस्तान पासेआ जेह्ड़ा सीज फायर दा उल्लंघन कीता गेआ ऐ। लेकिन जिसलै बाद च पता चलेआ कि नेईं, एह् जेह्ड़ा कुतै गलती कन्नै जेह्ड़ा ग्रनेड फट्टेआ ते उसदे दौरान गै जेह्ड़ा हादसा पेश आया ऐ। इस्सै दौरान जेह्ड़े उत्थै इं'दे दूए साथी हे, विंग दे दूए साथी हे, इं'दे जवानें दे दूए साथी हे, ओह् बी जित्थै हादसा पेश आया उत्थै दौड़े ते उत्थुआं इ'नें जेह्ड़े जख्मी होई दे हे उ'नेंगी तुरंत जेह्ड़ा चुक्कियै इक हॉस्पिटल लेई गे। उत्थै जेह्ड़ा नेड़ै हॉस्पिटल हा, ओह्दे बाद उत्थै जेह्ड़ा फर्स्ट एड, प्राथमिक उपचार दित्ता गेआ। उसदे बाद इ'नेंगी हैलीकाप्टर दी मदद कन्नै उधमपुर जेह्ड़ा सेना दा हॉस्पिटल ऐ, उत्थै पजाया गेआ। लेकिन बदकिस्मती एह् रेही कि इ'नें जेह्ड़ा इलाज दे दौरान कैप्टन ते जेसीओ जेह्ड़े शहीद होई गे, इ'नें दम जेह्ड़ा तोड़ी दित्ता ऐ। एह् जानकारी जेह्ड़ी साढ़े तगर पुज्जी ऐ। एह् पिछली राती जेह्ड़ा हादसा पेश आया ऐ ते एह् बी जेह्ड़ी जानकारी ऐ कि एह्दे च जेह्ड़े होर बी जेह्ड़े जवान जख्मी होए न, तकरीबन सत्त जेह्ड़े टोटल दस्से जा करदे हे, उं'दा जेह्ड़ा इलाज चला करदा ऐ। देओ इजाजत, नमस्कार।